करके देखा कौन करछ कलर को कलर देबी एठी एटी ब्राउन कलर ब्राउन हो ब्राउन तो एठी सेठी भी ब्राउन कलर एठी भी ब्राउन कलर एठी एठी लाइन रो बाहर को दबुनी भलो देखा जीवनी दे दे भर कोटा को कलर सेटा ब्राउन आ सन रो कलर येलो कोटा सन सेटा ब्राउन कलर हबनी सेटा अलगा कलर कर हो कर दे कोरी से सोलेनी आ कोहर भी नहीं कलर है सेटी भी ब्राउन घरटा पा घरटा ब्राउन कलर हबो सेटा माटी घरटा सब सब पूरा ब्राउन हम्म ब्राउन और ब्राउन गछटा को कलर हबो ब्राउन गछटा ग्रीन कोटा ग्रीन कलर मते देखैलु टिके एटा सेठी सेई कलर रे कोटा ग्रीन कलर अछि कलर भितरे कोटा ग्रीन कलर अछि सेई कलर बॉक्स रे देखा कोटा ग्रीन कलर अछि कलर बॉक्स रो बॉक्स एठी कोटा ग्रीन कलर मते देखा ग्रीन कलर एटा काडी की देखा मते ग्रीन आ गोटे ग्रीन कलर अछि सेठी कोटा एटा काडी की देखा ग्रीन सेटा कोथरे हुए एटा गच्छरे गच्छरे हेला हे गला पत्थरटा को कलर हबो पत्थरटा भी ब्राउन दे दे ठीक को कलर सेठी ग्रीन कलर हबो सेटा घासटा एटा ग्रीन एटा ग्रीन पता तो नहीं कौन खाएगा सही से कौन करेगा हेला हेला गच्छटा भी सेई कलर हबो ए कलर
ଠକି ଗଲୁ କି? ଠକି ଗଲୁ ଯଦି ଛାଡ଼ିଦେ। ଠକି ଦେବୁ। ହେଲା ଏଇନା କୋଉଠି କଲର କରିବା? ବ୍ଲୁ କୋଉଠି କରିବା? ବାଦଲ କରିବା। ବାଦଲ ବାଦଲରେ କୋଉ କଲର ଦବା? ବାଦଲ ବ୍ଲୁ ସେଟା ତ କୋଡିଓ ନା ଆଉ ସେ ବଡଟାରେ କର। କୋଉଟାରେ ୱା କେତେ ସୁନ୍ଦର ଦେଖାଉଛି ତ। ସୁନ୍ଦର ଦେଖାଯାଉଛି କି? କେତେ ସୁନ୍ଦର ହେଇଛି। ବହୁତ ସୁନ୍ଦର। ଠକି ଗଲୁଣି ନା? କଣ କରୁଛୁ ବାପା? ଗ୍ରୀନ ନାଇଁ ତୁ କଣ କରୁଛୁ? କଲର କୋଉଥିରେ? କଲରରେ ହେଲା ହେଲା ଗୋଟେ ଆଉ ବାଦଲ ଅଛି ସେଠି ଆଉ ଗୋଟେ। ଆଉ ଗୋଟେ କେତେ ଅଛି ଗୋଟେ ମୋଠେ ହେଲା ହେଇଗଲା। ଏଇଟା ଟିକେ ଦେଖାଉଛି। ଏଠି ବି ସେଇ କଲର ନା କେବେ ସେଠି ବ୍ରାଉନ୍। ବ୍ରାଉନ୍ ତ ଅଛି ଏଠି କରି ଦଉଛି ବ୍ରାଉନ୍ ବ୍ରାଉନ୍ ଅଛି। ଅଛି। ମୁଁ ଗ୍ରୀନ୍ କରିଦେଉଛି ଦେଖ ଏପଟକୁ ମୁଁ ସେପଟକୁ ଭାଳୁନି ଖାଲି ଲାଇନ୍ ଭିତରେ ଅଛି। ବେକଟା ମୋର ବଥା ଛାଡ଼ିଦେ ତାହେଲେ ଆଉ କରନା। ବନ୍ଦ କରିଦବା। ହେଇଗଲା। ହେଇଗଲା ଟିକେ ଧଳା ଦେଖାଉଛି। ଧଳା ଦେଖାଯାଉଛି। ଏଇଟା ଟିକେ ଧଳା ଦେଖାଉଛି। ପାହାଡ଼ ତ ଲାଇଟଟା ତଳକୁ ନାହିଁ। ତଳକୁ ନୁହେଁ ଲୋ। ତଳକୁ ବି ନା ନା ଠକି ଗଲୁ ଯଦି ଥାଉ। ଧୀରେ ଧୀରେ ବନେ ସେଟା କଣ? এটা ব্রাউন ଆକାଶରେ କୋଉ କଲର ଥାଏ? ବ୍ରାଉନ୍ ଆକାଶରେ ଗ୍ରୀନ୍ ଆକାଶ ସ୍କାଇ
हाथ छाड़े देखा जाऊनी मते बा हाथ छाड़लु ये तो सांगवा मैंने मु देखो कलर कर दिले कोटा देखेलु एगा वाओ भलो होइछि तो देखी तो मुह रागी छु रागे मु कहा को तुमको रागी थी आई सांगवा मैंने तुम मैंने खाए कि सोइबो जाओ मु भी आज खाए कि सोइबे टाटा बाय बाय